नमस्कार, प्रणाम भोजपुरिया भैया लोग। और सब बताई कैसे बानी रउआ सब है। उम्मीद करता नहीं रउआ सब ठीक ठाक होखा भैया। और हमहू एकदम फर्स्ट क्लास बानी। कल वीडियो लेके ना उपस्थित हो पैनी, कल बाबू का हमरा बर्थडे रहे, ये वजह से में भीड़ भाड़ में तमाम रह गई नहीं। आज बहुत बढ़िया विरह गीत लेके उपस्थित बनी रउआ सबके बीच में। और दिल से बताओ तनी भैया के बढ़िया से गायकी कर देता नहीं तो गाना एकदम 100% बच जाई भैया। पर एके लाइव म्यूजिक बनवावे के पड़ी। एकरा के मेल फीमेल केहू भी गा सकता। बहुत अच्छा मैटर बाटे। तो चलिए देर न करते हुए मैटर के शुरुआत कइल जा कि आखिर कैसे गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट करे से पहले भी एगो बात बतावल चाहब कि रउआ अगर नया सिंगर बानी, सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में भटकतानी, सही ढंग के गीत नइखे मिलत, बढ़िया तुकबंदी नइखे मिलत, मनपसंद के मैटर नइखे मिलत, तो भैया अगर हमरा चैनल पर आ गइल बानी तो एकदम निश्चिंत रही, निराश भइला की जरूरत नइखे। रउआ जैसन भी मीटर चाहत हो खब लिखवावे के, बिल्कुल उचित चार्ज पर रउआ के फर्स्ट क्लास के मीटर मिल जाई भैया। काहे कि हम हर तरह के गीत लिखेनी, हिंदी में भी, भोजपुरी में भी, ट्रैक पर भी और नया सॉन्ग भी, मगही में भी। तो रउआ कैसन को गीत लिखवाओ बा, चाहे सैड सॉन्ग, रंगदारी सॉन्ग, लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, रोमांटिक सॉन्ग, भक्ति भजन, पूर्वी गीत, जलकुटन गीत, कोनो प्रकार के गाना लिखवाओ बा, बेहिचक रउआ कॉल चाहे व्हाट्सअप कर सकतन। डिस्क्रिप्शन में हमारा नंबर बा। और हाँ भैया, कहल चाहब कि चैनल पर पहली बार आई लोग हैं तो चैनल के सब्सक्राइब कर लें, बेल आइकन प्रेस कर लें, ताकि हर रोज रुआ के नया नया मैटर सुने के, देखे के और गावे के मिलत रही भैया। आज के मैटर देखिए कैसे गाओ बाटे। एगो लड़की के नया नया शादी भइल बा, ओकर पति छोड़ के लंदन चल जाता। देखिए ओकरा दिल पर का गुजरता। अब बात होता फोने पर तो का कहतिया। अरे रेंगनी के कांटे जस गड़ेला से जरिया, तू त लंदन छोड़ी गइला ये सामरिया। कि रेंगनी के कांटे जस गड़ेला से जरिया, आ तू त लंदन छोड़ी गइला ये सामरिया। लोरवे से कजरा दहाता परदेसी पिया, तोहरा न बुझाता। दर्द क्यों से कहलो न जाता परदेसी पिया, तोहरा न बुझाता। अरे रेंगनी के कांटे जस गड़ेला से जरिया, तू त लंदन छोड़ी गइला ये सामरिया। लोरवे से कजरा दहाता परदेसी पिया, तोहरा न बुझाता। दर्द केहू से कहलो न जाता परदेसी पिया, तोहरा न बुझाता। तो भैया ये मुखड़ा लेकर वह सबके बीच में उपस्थित रहनी हो। अगर हमसे गाँव में कोनो त्रुटि भली हुई तो क्षमा चाहता नहीं। रउआ एकरा के बना के और बढ़िया गा सकत नहीं, बढ़िया म्यूजिक के साथ। तो भैया अगर मीटर पसंद आयल हुई, फुल गीत लिखवावे के होई, तब हिचक हमरा व्हाट्सअप नंबर पर संपर्क कर सकीले। व्हाट्सअप के नंबर बा 8874473128। कोनो प्रकार के मीटर लिखवाओ होखे, चाहे नया म्यूजिक बनवाओ होखे, कॉल चाहे व्हाट्सअप कर सकता नहीं भैया। अब वीडियो पसंद आयल हो तो एगो लाइक करब, कमेंट करब। चैनल पर पहली बार आए हम तो चैनल के सब्सक्राइब कर ले। मिला तनी फिर से अगला वीडियो में कुछ नया गाना के साथ। तब तक अनुमति चाहता नहीं। नमस्कार, प्रणाम, धन्यवाद भैया। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।